सुन जरा सिलसिल तो चेहरा तो पाई निदा नहीं राती सारा सुन जरा सिलसिल तो चेहरा तो पाई निदा नहीं राती सारा এই বিদেশি না କଣ ହେଲା ତମେ ଜାଣିଛ ମତେ ଧୋକା ମାରିଲ କଣ ପାଇଁ ଦେଖ ତମ ଧୋକା ଯୋଗୁ ଆମେ କଳସୀରେ ପାଣି ନଉଥିଲୁ ଆଉ ପାଣିରେ ଗଲେ ପଡି ଖରାପ ହେଇଗଲା ଆରେ ହଁ ମୁଁ ଏଇ ରାସ୍ତା ଦେଇ ଯାଉଥିଲି ଓହୋ ଆଉ ମତେ ଭାରି ଶୋଷ ଲାଗିଲା ହଁ ସେଥିପାଇଁ ଝରଣାର ଶବ୍ଦ ଶୁଣିକି ମୁଁ ପାଣି ପିଇବା ପାଇଁ ଚାଲି ଆସିଲି ସେଥିପାଇଁ ହଠାତ୍ ଧକ୍କା ହେଇଗଲା ସେଥିପାଇଁ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମତେ କ୍ଷମା କରିଦେବ କ୍ଷମା ହଁ ହେଲେ ଠିକ ଅଛି ଆଉ କଣ କରିବା କିନ୍ତୁ ତମେ ଏଇଆ ଭଲ କଲନି ଜାଣିଛ ଆରେ ମୁଁ ତୁମ ସହିତ ଜାଣି ଶୁଣିକି ଧକ୍କା ଦେଇନି ହଠାତ୍ ଧକ୍କା ହେଇଗଲା ସେଥିରେ କଣ ଅଛି ହେଲେ ଶୁଣ କଣ ହେଲା ପାଣି ପିଇବାକୁ ଆସିଥିଲ ନା ହଁ ହଁ ତାହେଲେ ଏଇଠି ଠିଆ ହୁଅ ମୁଁ ତମକୁ ମୋ ନିଜ ହାତରେ ପାଣି ଆଣିକି ପିଇବାକୁ ଦେବି କଣ କହିଲ ହଁ ତୁମ ନିଜ ହାତରେ ପାଣି ଆଣିକି ମତେ ଦେବ ହଁ ସତ କହୁଛ ଆରେ ମୁଁ କଣ ମିଛ କହିବି ତାହେଲେ ଅତି ଉତ୍ତମ କଥା ପାଣି ଆଣ ମତେ ଭାରି ଶୋଷ ହେଉଛି ଠିକ ଅଛି ଆଣୁଛି ଏଇଠି ଠିଆ ହୁଅ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଆଣ এই নিয়ে তাহলে পানি মন ভরে পিয়ে নিও ଆରେ ତୁମେ ପାଣି ଦେଇଥିବାରୁ ମୁଁ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେଲି ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ଚାଲି ଯାଉଛ ପୁଣି କଣ ହେଲା ବାପି କେମିତି ପୁରୁଷ କେଜାଣି ତମେ ଶୋଷ ହେଉଥିଲା ପାଣି ପିଇବାକୁ ଦେଲି ତଥାପି ତମେ ମତେ ଧନ୍ୟବାଦ ଟିକେ କହିପାରିଲନି ହଉ ବାବୁ ଠିକ ଅଛି ତୁମେ ପାଣି ଦେଇଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ହେଲା ହେଲେ ଗୋଟାଏ କଥା ଗୋଟାଏ ଦେଖିବାକୁ ତ ଗୋଟିଏ ରାଜକୁମାର ଭଳି ଲାଗୁଛ ତମ ରୂପ ଯେମିତି ମୋ ମନଟା ପୁରା ଲାଖି ଯାଉଛି ମୋ ଆଖିଟା ଖାଲି ତାଲେ ପଡୁନି ମ ତୁମେ କଣ କହୁଛ ସେ ସବୁ କଥା ଛାଡୁଛି ତମ ନାଁ କଣ କଣ କହିଲ ହଁ ତମ ପରିଚୟ କଣ କୋଉଠୁ ଆସିଛ କଣ ମୋ ପରିଚୟ ହଁ ଆରେ ମୁଁ ଅଚିହ୍ନା ଜଣା ଲୋକ ମୋ ପରିଚୟ ଦେବିନି ହଁ ହଁ ମୋ ପରିଚୟ କହିପାରିବିନି ମୁଁ ଆସୁଛି ହେ ଆସିଲ ପୁଣି କଣ ହେଲା ବାପରେ କଥା ପ୍ରତି ଅନୁସରଣ ଚାଲି ଯାଉଛି ତ ପରିଚୟ କହ ମୋ ପରିଚୟ ସତରେ ଠିକ ଅଛି ଯେତେବେଳେ ମତେ ମୋ ପରିଚୟ ମାଗୁଛ ମୁଁ ତୁମକୁ ମୋ ପରିଚୟ ନିଶ୍ଚୟ କହିବି ହେଲେ ତୁମେ ମଧ୍ୟ ତୁମ ପରିଚୟ କହିବାକୁ ପଡିବ ନିଶ୍ଚୟ ଦେବି କାହିଁ ଦେବିନି ପ୍ରଥମେ ତମେ କୁହ ତାପରେ ଦେବି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣିପାରିଲା ହଁ ମୁଁ ମୋ ପରିଚୟ କହୁଛି ଠିକ ଅଛି କୁହ ଠିକ ଅଛି ଶୁଣ ଗରୁ ପାସି ନଲା ନା
कही देउछि मो ठिकाना सुन गरु पासी नलना कही देउछि मो ठिकाना सुन गरु पासी नलना कही देउछि मो ठिकाना दीपित करा दे ओटे मो करा सुदी कोना मोटी ओटई मो करा राजा बाबुआ मुझे पीछा कहेला सुन गरु पासी ललना कही देउछि मो ठिकाना सुन गरु पासी ललना कही देउछि मो ठिकाना अरे मन ध्यान दे सुनो हला अच्छा शुणुची बहु दिन परे घर को फेरीची करी विदा समापन पिता कर मुझे अनुमति ले बुलुचे कानन बहु दिन परे घर को फेरीची करी विदा समापन पिता कर मुझे अनुमति ले बुलुचे कानन मन मोर जाने बुला गणा सुन गरु पासी ललना कही देउछि मो ठिकाना सुन गरु पासी ललना कही देउछि मो ठिकाना शुणिल तो मो परिचय मो राज्य अछि त्रिपिटक आ मो पिता नाम अग्निवर्ण आ मो नाम सुदीप शुणिल तो मो परिचय बापे तम ना जामिति तम रूप मध्य ठीक से अरे तुमे मते मो परिचय मागिला हां मो तुमको मो परिचय कहली हां हेले तुम परिचय मते कहबनी मो परिचय हां ठीक अछि जते बेले आगे कहती कहबाकू निश्चय कहू अरे देरी न करे शीघ्र शीघ्र परिचय कह हौ कहि दउछि मन देके सुनि हां हां मो मन ध्यान दे सुनिबी सुना है नासिका राजा शेखर हृदय रे लेख ठिकाना मोर हृदय रे लिखिबी हला कह सुना है नासिका राजा शेखर हृदय रे लेख ठिकाना मोर
এই রাতে অটে ঘর পাখি মাতা মোর রাজতি নাম মোহর রাজতি নাম মোহর রাজতি নাম মোহর মনে লাগে আরে তারপরে ତାପରେ হ্যাঁ ତାପରେ ଶୁଣିବ হ্যাঁ হ্যাঁ ବୁଲିବାକୁ ଆସିଥିଲି ରେ ସାଙ୍ଗସାଥୀକୁ ନେଇ ଝରଣା ଫୁଲ ଯାଇଥିଲୁ ଆଣିବାକୁ ଯେ ପାଣି ବୁଲିବାକୁ ଆସିଥିଲୁ ରେ ସାଙ୍ଗସାଥୀକୁ ନେଇ ଝରଣା ଫୁଲ ଯାଇଥିଲୁ ଆଣିବାକୁ ଯେ ପାଣି ଶୁଣିଲ ବୀରବର ପରିଚୟ ମୋର ଶୁଣିଲ ବୀରବର ପରିଚୟ ମୋର ସୁମନ୍ତର ଭିତର এই রাজ্যে অটে ঘর পাখি মাতা মোর রাজতি নাম মোহর রাজতি নাম মোহর রাজতি নাম মোহর তুমি নাম ଶୁଣିଲ ତା ପରିଚୟ ମୋର ହଁ ହଁ ଦେଖ ତମେ ହେଉଛ ଏଇ ଦୀପିକା କଗଡ଼ ରାଜ୍ୟର ରାଜାଙ୍କ ପୁଅ ଆଉ ମୁଁ ହେଉଛି ସେଇ ଠାକୁରଙ୍କର ମନ୍ଦିର ସେବିକା ମାନେ ମୋ ମା ହେଉଛନ୍ତି ଗାୟତ୍ରୀ ମୁଁ ତାଙ୍କର ଏକମାତ୍ର ଅଲିଅଳ ଝିଅ ନାମ ମୋର ରାଜଶ୍ରୀ ସତରେ ତୁମ ନାମ ରାଜଶ୍ରୀ ବାଃ ବହୁତ ଭଲ ହେଇଛି ତୁମେ ତ ତୁମ ପରିଚୟ ମତେ କହିଲ ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ପରିଚୟ କହିଲି ହଁ ତାହେଲେ ଏଥର ମୁଁ ଆସୁଛି ହେଲା ଯେ ଗୋଟାଏ କଥା ମାନେ ଦେଖ ତମେ ଆଉ ମୁଁ ଛୋଟବେଳେ ଏ ମନ୍ଦିର ପ୍ରାଙ୍ଗଣରେ କିତି ଖେଳ ଖେଳିଛୁ ହେଲେ ତମେ ବୋଧେ ମତେ ଭୁଲି ଯାଇଥିବ ଦୀର୍ଘ ଦିନ ହେଲା ତ ତମକୁ ମୁଁ ଦେଖିନଥିଲି କି ମତେ ତମେ ଦେଖିନଥିଲ ହେଲେ ଗୋଟାଏ କଥା କହିବି କଣ ଜାଣିଛ ଆରେ ଦେଖ ତମକୁ ସେଇ ଛୋଟ ବେଳର ଝୁଲି ଖେଳ ସେ ବାଲି ଖେଳକୁ ନେଇ ଏ ଯାଏ ବି ମନେ ମନେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଉଛି କଣ କହିଲ ହଁ ମତେ ମନେ ମନେ ଭଲ ପାଉଛ ହଁ ଆରେ छी ତୁମେ ସେମିତି କୁହ ନା କାହିଁକି ଆରେ ଆଜିକାଲିକା ଝିଅ ମାନେ ଏକା ସେମିତି ଯେ ପାଖରେ ପୁଅ ପିଲା ଦେଖି ଯାଆନ୍ତି ସେ ପାଖରେ ଭଲ ପାଇବା ବସି ପଡନ୍ତି छी ତୁମକୁ ଟିକେ ବି ଲାଜ ଲାଗିଲା ମା ଏତେ ସୁନ୍ଦର ପୋଷାକ ପିନ୍ଧିଛି ଆଉ ଲାଜ ଲାଗିବ ଏଇ କାହିଁକି ଅନ୍ୟ ମନସ୍କ ହଉଛ ଦେଖ ମୁଁ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ସତରେ
कौन कहल ए मन पंच प्राण दे तुमको मने मने बहुत भला पाए। अरे तुम सिने मते बहुत भल पाउछ हेले मु मते तुमको भल पाइबिनी मालो ए कौन कहू देखो परे पछतेबो जान। अरे कौन भाई पछतेबी मैं थोर आसुची खाली चली कौन सेठी कौन रखिछ? अरे एते कथा भाबिबा एते स्वप्न देखिबा निहाती भूल तमर जुहार एते कथा भाबिबा एते स्वप्न देखिबा एते कथा भाबिबा एते स्वप्न देखिबा निहाती भूल तमर जुहार निहाती भूल तमर जुहार मु तोरा जपुओ काहे एमिति कुओ मु तोरा जपुओ काहे एमिति कुओ प्रेम नाही दरकार जुहार प्रेम नाही दरकार जुहार आकाशर तुमे रूपा जन आकाशर तुमे रूपा जन देवी नाही मुझे बामन आकाशर तुमे रूपा जन आकाशर तुमे रूपा जन देवी नाही मुझे बामन प्रेम नुहे खेलना तेरे जाओ नबीना प्रेम नुहे खेलना तेरे जाओ नबीना कहे सुमंत पामर जुहार कहे सुमंत पामर जुहार तुमको इते कहले परबी काहे कि बुझिन मु तुमको भल पाइबिनी हला एठी कौन हला सुनो कुह तुमको एते भला पाए जे तुमको न देखिए गोटा मुहूर्त मो बंची परिबि जाने छ। कौन कहला मते न देखले गोटे मुहूर्त बंची पारिबनी ना ना अरे यापा हां तमे गोटे कथा बुझी पारु न की कथा ल आमे चारि जण अछे बोली कि से जीवन तो हमको भल पाइबा को मना करजंती न तमे ठीक कहू छ। हां ताहेले गोटे काम कर कोन ए मते कोन देखि सपट के देखिला गोटे काम कर कोन करिबो तमन जा सपट में टपिक कर सत कहू ମୁଁ ଆମ କଥା ବୁଝି ଦେଇକି ଆସିଛି। ठीक अछि लो हमें जाउछु हेले संग जीवालो जीवालो यापा ତମେ ଯାଅ ଠିକ ଅଛି। କିଏ ଆସିଲା? कौन हला ତାକୁ ତମେ ତ ଭଲ ପାଇବନି। ना मु तुमको जमार भल पाइबिनी माने पाइबिनी हला ଦେଖ ତମେ ଯଦି ଭଲ ନ ପାଇବ ଏଠୁ ମୁଁ କୁଆଡେ ବି ଯିବିନି। कौन हला ताले ठीक अछि मु जाउछु बहुत ए मन कला भ्रमरा
এ মন কলা ভ্রমর কলা ভ্রমর রে তুমি কেব মতর রে কলা ভ্রমর রে তুমি কেব মতর রে কই ফুল রে হে মদনী ফুল কিয়া ফুল রে হে মদনী ফুল হে নগর মনানে কর হে নগর মনানে কর হে মদনী ফুল রে হে মদনী ফুল হে মদনী ফুল রে হে মদনী ফুল अरे हिरा जसली तू मको इते कहला बेरे काहे की बुझी ना मधना डकरा मानी जाओ तू मको कथार मु मानिबिनी हला तमे समझया फूला तुम्हें खेलती मातोली रे तुम्हें खेलती मातोली अरे तुम्हें खेलती मातोली नहीं पर चंपू भूली खेलती मसांगे डोली हो खेलती मसांगे डोली अरे खेलती मसांगे डोली आसा मधना सब पाखे मना आसा मधना सब पाखे मना हे मां तेरा गो हां एमर गाई फूला रे एमर गाई फूला एमर गाई फूला रे एमर गाई फूला अरे हिरा जसली तू मको इते कहला पर भी खाली तू मको भल पाउची मु कहली ना तू मको मुटे भी भल पाइबिनी माने पाइबिनी ता माने तमे मो कथा राजी हबन ना मु तुम कथा राजी ना ठीक अछि तमे जदि मो कथा राजी हबन ताहेले मु ना तम पाए मो जीवन दे दे कोन कहला मो पाए जीवन दे देबो हां जाओ दे दियो मु की मना करूची ए मां मु मारी गले तमको ए श्रावण मासरे नारी हत्या दोष लागबो जानि कोन पाए दोष लागिबो अरे जा मोर किसर मोर किछि जाय के आसे ना मु मले खाइबा छना गुड़ एठी पड़ी छी देखा
सत कहूँ देख मो कथा मानि जा नाले मु सतरे चली अरे मैं सत कहूँ मु तुमको भल पाइबेनी जा तुम मोरी भल जीविता अरे जाओ ना जाऊ छी अरे जाओ कहली परा ए मु जाऊ छी हां जाओ अरे जाओ ना अरे अरे राजश्री अरे सतक सत तुम्हें आत्महत्या करदेव अरे मु तुमको धट्टा करथिल प्रिया मु भी तुमको बहुत भल पाए सतरे मु भी तुमको बहुत भल पाए ना ना से सतक सत आत्महत्या कर दिए ताले मु केमिति करबी ना ना मु तांको जीवित भी बंचेबे को पड़िबो हां हां अरे राजश्री ये हो बाबा भला पाइबा पहले कर्तव्य करबा पड़े ना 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 मो भला पाइबा पाई मो जीवन देई पारिबो काहे कि ना मते मरिबा भारी भय लागे पहिला बेले कहि देली ना मरती बोली हला कौठी मरिबी केमती मरिबी ना ना ए पहाड़ा ऊपर तू चढ़ी मु डेई पड़िबी तापरे मरिबी एमती करिबी काहे कुआडे गला ए मो मारुछि आ अरे ए राजश्री अरे तुम आखिर भाषा को बुझी पारिछि प्रिया तुम मनर भाषा को बुझी पारिछि हाँ अरे राजश्री हाँ मु तुमको जटा करथिल प्रिया तुम से पहाड़र चली आस अरे राजश्री ए मो तो मरिबा के जाउछि आ मरिबा लोक को कोन रोका जाए अरे राजश्री मोना तुमको बहुत भल पाए प्रिया तमे हाँ पुणे मते हाँ प्रिया सत्य बेले तो कहूतिला मरि जा सरी जा बोली आ एबे तमरा प्रेम से अगौछि अरे प्रिया कोन हे बेले तुम सहित थट्टा करथिल प्रिया थट्टा करथिल किंतु मो एबे तमको भला पाई पारिबिनी अरे राजश्री मो सत कहूँ प्रिया मु तुमको मो जीवन अति अधिक भल पाए तुम्हें मो हाथ में मिसे प्रिया अरे ए पारिबानी कोणा सरे बाड़ी जाय देखरा नहीं जानी छी अरे तुम एते रागी जाउछ काहे मो कथा को टिके बुझ ना प्रिया ना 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 चली जाओ एठू तोते ही रानी मो करबी नहेले जहरा खाई मरिबी मरि जाओ तोते ही रानी मो करबी नहेले जहरा खाई मरिबी तारे जा पटार सीका तार कोणी मो हाथ देख तारे जा पटार सीका तार कोणी मो हाथ देख
ତାପରେ ମୋ ପାଖେ ତତେ ପୁଣି ବାହା ହେବି ତତେ ପୁଣି ବାହା ହେବି ତୁ ଆରି ପଛେ ମଲେ ମରିବି ତତେ ପୁଣି ବାହା ହେବି ତୁ ଆରି ପଛେ ମଲେ ମରିବି अरे राजश्री ଗାଡ଼ି ଗାଡ଼ି अरे ଏଇ कौन है ला କାଇଁ କେମିତି ଅଛ तो पायाणी मो देवी जन अवतारा धीरे धीरे आखि गणी देल तो धरा खोला आखिरे तू ଆଉ ସପନ ଦେଖନା ଦୂରେ ରହି କଥା କୁହ ପାଖକୁ ଆସନା तो पिठिरे देवी सिंदूर कनिया हेले मो बर ରଖି ହାତ ସଂଘାତି ଦୂର ମୋର ନାହିଁ ତ ଦର ଘର तो गला रे हार मो देवी तो गला रे हार मो देवी नहेले जहर खाई मरिबी ତତେ ପୁଣି ବାହା ହେବି ତତେ ପୁଣି ବାହା ହେବି ତୁ ଆରି ପଛେ ମଲେ ମରିବି ତତେ ପୁଣି ବାହା ହେବି ଆରି ପଛେ ମଲେ ମରିବି ଛାଡ଼ି ଯାଉଛି अरे राजश्री एते रागी जाछ काहे प्रिया मो कथा को टिके बुझ मो सतरे तुमको बहुत भल पाए प्रिया ସତରେ ଭଲ ପାଅ हां ବାପି ତାହେଲେ ତମେ ମୋ ପାଇଁ ଜୀବନ ଦେଇପାରିବ कौन हैला ମୋ ପାଇଁ ମରିପାରିବ हां प्रिया तुम जहा कहबो ताहा करिबी ହେଲେ ଏଇଠି हां କେତେ ଭଲ ପାଅ ହୋ अरे राजश्री मो ना तुमको मो जीवन अधिक भल पाए प्रिया ସତ କହୁଛ हां प्रिया मो सत कहूची ତାହେଲେ ଗୋଟାଏ କଥା गोटाई कथा माने ତମେ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ମତେ ଭଲ ପାଉଥାଅ हां ତାହେଲେ ମୋ ହାତରେ ହାତ ରଖି କହିଦିଅ ତମେ ମତେ କେବେ ବି ମିଛ କହିବନି କି ମୋ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବନି अरे प्रिया सत कहूची तुम हाथ रे हाथ दे कथा दउची प्रिया तुमको के अलग करबिनी तुमे मो पाखर सब बेले थिबा प्रिया सब बेले थिबो ଠିକ ଅଛି ଆରେ ତମେ ଯେତିକି ଭଲ ପାଅ ତାଠୁ ଅଧିକ ଭଲ ମୁଁ ତମକୁ ଜାଣି सतरे प्रिया ହେଲେ ହେଲେ ପୁଣି ଆଜି ନା ତୁ ଦେଖିଥିବା ସ୍ୱପ୍ନଟା ପୁରା ସତ ହେଇଯାଇଛି ହଁ ଶାଶୀ ଆସ ତାହେଲେ ଆମେ ଦି ଜଣ ମିଶି ଗାଇଯିବା ଏକା ମଧୁଭରା ସଙ୍ଗୀତ ଆରେ କୁହ ଆସହି ବୀର
ধর্ম হাট আজি গাইবা প্রেম সঙ্গীত আসহে বীরা ধর্ম হাট আজি গাইবা প্রেম সঙ্গীত আসহে বীরা